Sare gare gama gama pama ga dama gare gare mi re sa. रिश्तन जो तकदुसई मोहब्बत न रही भाव भीण जी बिहाणी शनाखत न रही दाढ़ी पटाणी थई त करपो नसीहतूं बुजुर्गाई समझदार जी अज इज्जत न रही एक चाहे संध सारिया अदा बियो कणकुन में कलर यूरिया मानू था वो खाइन ताकत न रही मर्दन संभालिया होटल आजाद जायफूं पाबंद हिजाबन जी औरत न रही शायर आही ड्रिबाई ओ त सच पान के बिचो त शायर जे कलम में भी शराफत न रही बरन जे दाह कई के हिते दाद नाहे अदा इरशाद बुधण वारो कोई भी फरियाद नाहे परावन पुटन खे डिजन छा मयारूं अज पी मां जे चे में त औलाद नाहे लखन ई करोड़न में ठहन मस्जिदूं पियूं आवेले ते मिस्कीन इमदाद नाहे उहाई जारी दहशत उहाई दादागिरी अदा तोड़े नाहे फिरौन शद्दाद नाहे हणूं था बटाकू ऐं ड्राड़ूं त सिंध था बचायूं पर अञा सिंधवासिन जो इतिहाद नाहे अमीरन जा नींगर पढ़न पिया था इंग्लिश गरीबन जे ॿारन ले उस्ताद नाहे बेदादी नगरी ॾिसी कीअं न रोवां जो ड्रिबाई या शायर को जल्लाद नाहे जॾहिं जट तोते हुक्मरान थींदा ओ सिंधड़ी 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 जॾहिं जट तोते हुक्मरान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा सत्यानास क़ौमुन जो थींदो आहे त नहीं लेखक मुबल्लिग बि दरबान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा शियो आ काफर सुन्नी आ काफर अदा मस्जिद मंझा अहिड़ा ऐलान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा जिते अणपढ़ियल आहे उस्ताद बणबो पढ़ियल पेट ख़ातिर परेशान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा जॾहिं हक़ इंसाफ़ अदा जूतन सां छुॾिजे जॾहिं मुल्ह इज़त संदो नान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा जॾहिं मान मुनसिफ़ न कुर्सीअ जो रखंदा रिश्वत सिफारिश जा तूफ़ान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा पहिरियाण तस्बी ऐं हाजी निमाज़ी ॾाढी हुजे पोइ मुस्लमान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा धरती लुटण लाइ विढ़नि चोर चूंडूं धरती लुटण लाइ विढ़नि चोर चूंडूं वरी वोट ॾींदड़ बिनादान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा मता धीउ पढ़ाई जो गैरत न रहंदई अड़े कमज़ोर एॾा जे ईमान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा कई माठ थींदे मुनाफ़िक़ ड्रिबाई अदा तारीख़ में तोते अरमान थींदा जॾहिं जट तोते हुक्मरान थींदा त छो कोन नसुलनि जा नुक़सान थींदा मालिक पंहिंजो जहान ॾिस अॼुकल्ह जो ई इंसान ॾिस अल्लाह पंहिंजो जहान ॾिस अॼुकल्ह जो ई इंसान ॾिस त तेरी हेड़ो काहे ओड़ो तो पियो कमाए तेरी हेड़ो काहे ओड़ो तो पियो
कमाए पुट जवान घर में आहे कहीं कम के हथ न लाए पीउ जी कमाई खाए टोपी निराड़ पाए अखबार कल लिखियो सभिनी हो पढ़ियो एक शहर में ही थियो अदा केॾो ज़ुल्म कीअं थियो मां जे साम्हूं पुट थिए थो माण्हुनि आॾो हुन सां विड़े थो माउ खे मारे छॾे थो मौला माउ खे मारे छॾे थो थियो शर्मिंदो शैतान ॾिस अल्लाह पंहिंजो जान मालिक पंहिंजो जहान ॾिस अॼुकल्ह जो इंसान ॾिस रत रत खे बाहे आहे अदा भा भा सां ठाह नाहे अदबो हया ख़त्म थियो भाऊ गैरत जो मादो गुम थियो ॾाढियूं थियूं बेहयाऊं रश में रुलनि थियूं मायूं सभिनी खे आहे सिर जी गणती रुगो ज़र जी ॾोकड़ कीअं कमायूं अदा चाहे इज़त विञायूं मिस्कीन खे मरण जी सेठिन खे दूध भरण जी अकना कके कोन ॾिसनि था सूअर जो जंहिंखे गोश्त चवनि था तोड़े निमाज़ी आहे मौला तोड़े निमाज़ी आहे वठे व्याज मुसलमान ॾिस अल्लाह पंहिंजो जान ओ मालिक पंहिंजो जान ॾिस लही रंग ज़माने जा अॼुकल्ह विया आहिनि ॾिठो अथमि त पंहिंजनि खां धारिया भला आहिनि पयो भाउ मारे सॻी भेनड़ीअ खे अदे जा अदे ते बि बयाना उभाइनि निपाए कुॾाए वॾो जंहिं कयो आहे वॾा ॾोह औलाद उन ते मरिया आहिनि पढ़ो रोज़ अख़बारूं क़तलनि सां भरियल ॾिसो जा जेका तुल त पंहिंजा हूंदा आहिनि अलाए पिट कंहिंजी लॻी आहे सिबाई जो सिंधड़ीअ जा माण्हू थी वाशी पिया आहिनि अदा सभु को न हिकु जहिड़ा आहिनि माण्हू अञा के पिया आहिनि अञा के आहिनि कलयुग में का पढ़ी सभु को न हिकु जहिड़ा आहिनि भाऊ माण्हू अञा के पिया आहिनि कन जे करे हले पियो अदा इरशाद ही जग वञो जीए पियो पर ऐं महर ढिबाई अक्सर आहे उदाही छा ते लिखी लिखां मां हालत वॾी ॾिसां मां काथे कुता मज़न में अदा इंसान पर बुखुन में माण्हूअ जो क़दुरु नाहे अदा बादाम कुकुड़ खाए पत्थर ते भी कचहरियूं ॿारे बनिन जूं हलंदियूं पत्थर ते भी कचहरियूं ॿारे बनन जूं हलंदियूं जे वॾो माण्हू आहे चरियो तॾहिं बि सियाणो हर शइ मुबाह हुनखे हर को चइबो हवा हुनखे टोकड़ ते ईमान विकामन नंग विकामन जौन विकामन कूड़ी ॾियनि गवाही मौला कूड़ी ॾियनि गवाही सिर ते रखी क़ुरान ॾिस
जहान ॾिस अॼुकल्ह जो ई इंसान ॾिस ओ अल्लाह जो जहान ॾिस अॼुकल्ह जो ई इंसान